पैसा पैसा कइले बाड़ो तो करब का कमाई पैसा काम न आई एक दिन ई चिड़ैया उड़ी जाई पैसा काम न आई एक दिन चिड़ैया उड़ी जाई पैसा काम न आई पैसा पैसा कइले बाड़ो ए भैया जी अरे पैसा पैसा कइले बाड़ो करब का कमाई पैसा काम न आई एक दिन चिड़ैया उड़ी जाई पैसा काम न आई मार्शल मारुति ट्रैक्टर लिहल सब कीन हो आ तोहरो नसीब होई 2 गज जमीन हो भैया हो सब छोड़ के चल जाबा अरे मार्शल मारुति ट्रैक्टर लिहल सब कीन हो आ तोहरो नसीब होई 2 गज जमीन हो अरे मुर्दा हो जाई दहिया भैया जी मुर्दा हो जाई दहिया लेके जाइए बाप औरी भाई पैसा काम न आई एक दिन ई चिड़ैया उड़ी जाई पैसा काम न आई एक दिन चिड़ैया उड़ी जाई पैसा काम न आई घर परिवार छूटी सबसे नाता टूटी अरे नाता रिश्तेदार जनी है सब लोग छूटी मार खून होखेला ये भैया कई हॉस्पिटल में गई भाई कहीं हाँ भर्ती नहीं भले हर जगह रिफर हो गए हैं आखिर घरे आओ तो नहीं बचल है तनी सवेरे चली आ जा सब नात लगे खून होखेला ये भैया नाता रिश्तेदार जनी है सब लोग छूटी अरे बहिया पकड़ी के रोइए भैया जी अरे बहिया पकड़ी के रोई बाप औरी माई पैसा काम न आई एक दिन ई चिड़ैया उड़ी जाई पैसा काम न आई एक दिन चिड़ैया उड़ी जाई पैसा काम न आई आबो से चेत कल हरि के भजनिया सुधरी जाई बाबू तोहरो जनमिया 184 भरने के बाद ही मनुष्य के जीवन मिलल भैया बड़ी कठिन से मनुष्य के शरीर मिलल बा हाय देखी भैया अरे आबो से चेत कल हरि के भजनिया सुधरी जाई बाबू तोहरो जनमिया धन दौलत ए भैया जी अरे धन दौलत सब इहे छूटी जाई पैसा काम न आई एक दिन चिड़ैया उड़ी जा